टीना बेटी। हाँ चाचा। मालकिन ला लाइन मारत हे। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। पुराना लोहा टीना अद्धी पौवा सीसी बेचो। काम बूता ध्यान देती। कहाँ रे? ए दादा, कइसे करों, नइ बनही तइसे लागत, बाहिर डहा लागेल थे। अरे ला चश्मा रे। जल्दी लात रे बाबू। जल्दी भागे लगही। लौड़ी का पानी हे। पेंट म हाथ डालहूं तइसे लागत मोला कसम। पुराना टीना लोहा पुस्तक कापी रद्दी वाले भैया। नइ बाँचहूं तइसे लागत माँ कसम। ए, कनिहा टूट गे साला। देख के चला न यार, माँ कसम ठोक दे रे यार, तो आँखी कान नइ दिखा, डोकरा आदमी। साले अंधरा हे क्या? हाँ, देख, ये का लाठी हुआ है? ए, एती देख के बात कर, एती। एती, देखत हँव मैं, दे। एती देख के बात कर। देखत हँव जी। मारबेच करहूँ फेर मैं बता देंव। अबे एती, एती, हाँ, एती। कती? एती। एती हँव, ए दे गा, ए दे गा। साले जबला एकर चक्कर में मोर पूरा नुकसान हो गे। ए दे, हाँ, कहाँ जाहूँ? बे, साले सामान। अउ कती जाहूँ बता, मोर बेटा बलाहा त इतना मारही तो सरकारी नौकरी करथे हो। अबे। तोर हो जी रोनहा बो। एती, एती देख के बात कर, देख के बात कर। देख के बात करत हँव जी, ए दे जी। बोल का करबे त? बोल। साले मोर धंधा चौपट कर दे चाहे। तोर चक्कर में कतना का नुकसान हो गे। अब मोर गोड़ छोड़ा, तेरे कोन दिखते देबे तैं, हाँ, बता तैं देबे। साले सही मन तैं देबे, बोल ना जी, तैं देबे। अंधरा करबे त घर में हगे कर ना। साले एती बर जाए का जरूरत? जोर से लगा तो तोला का करना, मैं अपन परिया में जात हँव जी, तेरे को क्या करना है? वाह, साले चश्मा का उश्मा पहिन के रेंगे कर, आँखी कान ला बनवा ले। तब तोर कती हस तेला बता तो, बता कती हस त। ये? आ, डर जैसे लागल। साले डोकरा हग देचे मेर, माँ कसम, बड़े बिहनल काला काला देख डरेंव। मोर आज पूरा दिन खराब चलही तइसे लागत हे। अबे साले डोकरा हग रस ते तो। मैं कहाँ हगे हँव जी? अबे हग रस देख पिछुल पिछुल आ। आए, खुशबू नइ आत। साले नहीं तो। हग बे, छी। साले तोर चक्कर में मोर छी छी करत हे। पूरा दिन खराब चलही। चल हट, हट बे, हट। अच्छा हट ना जी। चल हट, हट, कहाँ था? दे हट, दे। वो लौठी कहाँ, लौठी? तेल धर बे। तेल धरा का? ये ले, ले। ये ले, ले, धरा। अरे, एती ये ले, ले। धरा देता। ये ले, धर ना। ऐसे कर। साले अलकरहा डोकरा हे, आज के पूरा दिन खराब हो गे। बोहनी बट्टा घलोक नइ होय हे। साले डोकरा मोर कबाड़े ल पूरा कबाड़ खाना बना दिस। पूरा फुग्गा मन फूट गे, दुए ठिक बाँचे हे। बोहनी बट्टा घलोक नइ, पूरा रेचे पेचे कटे। साले पूरा धनिया बोकरा के दिस। ए, कबाड़ी ले। ले कबाड़ी वाला के तुँहर गाँव में दाई दीदी बर टिकली के डब्बा, आनी बानी के उंदरा फुंदरा, बाहिर भांटा बर प्लास्टिक के डब्बा, रंग बिरंगी कलर में रखे। लइका बर फुग्गा हे, शीशी हे, बाटल हे, पुराना लोहा टीना बेचो। ए, रुक तो कबाड़ी वाला। ले आ भौजी, जल्दी आ, बेरा झन कर। ए रोगहा, एदर मोला चोदू बना रिहिस, 2 किलो केला 1 किलो बतात रिहिस, एदर मैं वो रोगहा ल चोदू बनाहां। उहू रोगहा चेपटत नइ हे। रोगहा ल तो आज चोदू बनाच के रही। मोला चोदू बना हे ना, मैं ओला चोदू बनाहां। 2 किलो के ल 1 किलो बताथे। आज मैं वो 2 किलो के ल 4 किलो बता देहूं। ए ले कबाड़ी वाला, ए ले। अरे रुक जा भौजी, रुक ना, रुक ना यार, आज साइकिल खड़ा करन दे, लौहा लौहा करत हस। ये ले। ए, कइसे गिर गेस गा? अलकरहा रखथस, बाट ला डालन देतेस। वो साले डोकरा ओती बर पेल दिस, अब तें हे करत हस। अब मोला कबाड़ी कबाड़ी मत कहे कर। हाँ। मोर अतना सुग्घर नाम हे टप्पर। हाँ। त तें कबाड़ी धर के घूमथस त कबाड़ी नइ कहत का? तोला सुनही ना त दुनिया भर के मोला बोलही ओइसने। अबे कबाड़ी वाले, गौंटिया बलात हे, चुंदी रोक के रखे तोर बर, जल्दी कर ना। देखे भौजी, तोला सुन के ओ दाऊ कहाथे। अरे बने ढंग से मालिश कर ना रे। करत हों तो मालिक। बने अच्छा चपक, तेल लगा बढ़िया से। हाँ। सुन ना मालिक। का होगे रे? ए बधिया असन तेल लगवा लगवा के ना। हाँ। बधिया असन मोटा गे हस। कुछ भी बोलथस, चुपचाप मालिश कर अउ तेल लगा। तभे तो नइ बताओं कहत रहेंव मालिक तोला। तभे तो नइ बताओं, ये बात ला कोनो ला बताबे मत, मोला बोल दे त बोल दे। अरे कहाँ गे टूरा हरे, देख तो रे, नाऊ ह आत नइ हे, ओला बलाय ल जातिस, मोला उद्घाटन में जाना हे। वो तुही कोत गे रिहिस मालिक, अभी लाय नइ हे। खतम हो गे हम नहीं। छोड़ दे। आगे का? ये आगे। आगे। कइसन टाइम कर देच रे? ओती बर गे रहेंव गा। कोनो आए के बेरा हे? नहीं गा, ते जते घुमात रहिसे, हाँ। तोला देखत देखत साले 2 किलो बधिया तेल सिरा गे। नहीं मालिक, ओती बर गे रहेंव, त सीधा तोर करा, तोर क्रियाकर्म ल कर लेथंव। काय कहे बे? नहीं मालिक, तोर कार्यक्रम ल कर लेथंव, त ओती बर जाहूं, काहे चमड़ा के जुबान हे ना, फिसल जाथे। ले चल जल्दी बना। चल मालिक चल, देरी होत, महूं ल ओती जाना हे। जावा रे, बगीचा कोत, बेंदरा उंदरा मन ह साले बिही ल नास मत करय। हाँ, मालिक। जा बिही कोत जा, देखहूं बगीचा म। हाँ। ले रे, चल बना। चल रे। चल तो। ले चल बना, चल। अरे ले ना, अभी नहाए नइ हों रे, नहाहूं अभी जाके। ले बना। क्रीम उरीम लगा के रखे कर ना, थोर बस साथ मानी करो। त तोला देथंव साल में, त धर के आए करो सब चीज मन ला। धर के आ कर। अलकरहा बरसात मालिक, नहावस उहावस नहीं का? अरे तैं का जानबे रे, मैं आठों काल 12 महीना ठंडा पानी में नहा के निकलथंव। ए दे जी, गरम पानी होगे, जा नहाबे, 4-5 दिन होगे नहाए नइ हस। अरे उहू डौकी ला बिच्चे बोलना रहिस रे। होगे गौंटिया, कइसे? बड़ एकदम सही सही बोलथस। अरे नहाथंव रे, ओह नइ जाने। मैं तो रोज ठंडा पानी में नहाथंव रे, ले बना ले। त कइसे गरम पानी के चिल्लाइसे? अरे ओह नइ जाने, ओह भकली हे ओह। मैं रुकबे नइ करंव, मोर पइसा दे चल। तैं जाबे चे रे? मैं जहाँ दे पइसा दे, जल्दी दे। तो ले जाबे जाते हैं, मैं आन दिन गौंटनी करा ले जाबे। चल ठीक हे। ले जा। फेर डाल देबे ना, महूं राशन उसन ले लगथे। हाव, हाव, ले, तैं आँख लेके जाबे गौंटनी करा ले। हाँ। हाव। चल बन गे, लेकिन ये बाई हा ठउका के बेरा बोल दिस। वो साले नाऊ आए रहिसे, वो लपरहा हे, जगह जगह मोर बेइज्जती मत करे वो हा। का बोलंव रे। वे बल्लू। हाँ मालिक। कहाँ जात हस बे? एत कबाड़ी बेचे जात हंव मालिक। एती आ, एती आ। फेर मालिक ह चिल्लाई। काय धरे हस एमा? कबाड़ी ता मालिक। अच्छा, ए चुंदियो ल धर। अउ जा ओकर कर बदल देबे। मुही ल किथस मालिक। धर, धर। नहीं मालिक। अरे धर ना बे, एला धर जा, दिही ओ फुग्गा। ओ मन ला नहीं बोलते मालिक। कोन ला बोलत? तैं ह जात हस, तोला बोलत हंव, चल धर अउ जा ओकरे संग म देबे। फुग्गा दिही एकर बदला म, जा। एक दिन तो 5 दिन ले नहाय नहीं हस मालिक। ओ मुही ल किथस ये सब काम। जगह गोहार पारत हव तुमन रे, नहाय नहीं कहिके। रोज साले ठंडा पानी में नहात हंव मैं ह। साले तुही मन बेंदरा मन के भीड़ खात हवे। उतरा जग ले, उतरा बे साले बेटा हवा। तुही मन बेंदरा बने हवे, उतरा, उतर, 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 उतर हवे, उतर, बैठा रे बे, उतर, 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 उतर। का होगे, जल्दी बता। ए दे, मालकिन ह कबाड़ी सामान भेजवा हे। ऐसे का? आओ। या ले। दे, हाँ। का चीज का? कबाड़ी सामान। कबाड़ी सामान? आओ। अबे, ये का हरे? ओ मालिक, मालिक घर खतम हो गे रिहिस ना। हाँ। तेकरे घर के। डोकरी दाई हे? हाँ। अलकरहा मालिक हे यार तोर। कैसे करबे? चुंदी मन ला सकेल के रखे। चल ठीक हे, पैसा वैसा धर भैया। ते दे, ए देला भुला गे रहे हो। का चीज हे? ए सामान ताय। अरे, भुरवा भुरवा चुंदी अलग रखे, वही नाम से। मस्त। चल ठीक हे। कतना रुपया खोइस गा? लेन देवत हंव पैसा। सारा मालिक हा मोर कर वो सब चीज ला, काम ला करवाथे। जेन ला नहीं करव तेन ला, तब फिर देख। का होगे, कैसन काटे सचा? ओ खखौरी चुंदी ता भाई, वो बेचे होते ना यार। खखौरी चुंदी ता भाई, वो बेचे होते ना यार। ता यार, मालिक हा वो सब चीज मोर कर करवाथे यार। साले, पहले बताना चाहिए ना। सुना, सुना गाँव वाले हो, अपन अपन खेत के रखवारी करहा, करपा चोर आगे हे। ए कोतवाल। हाँ। का हो गया रहा तो? मैं का? हाँ, एती बर आन बैठ ना। तैं कैसे बैठ गोठिया? ए गा, बनिहार ला लेगे ला रहे हंव। ऐसे? हाँ। त मिलिस बनिहार उनिहार? कहाँ नहीं पोर दिखत कोनो बनिहार यार। त देखते नहीं होती बार लगा। नहीं दिखत हे कोनो, समझे में नहीं आथे। ऐसे? हाँ। वो निकले हवे रे अपन काम धंधा मा। का चीज के हांका पारत रहे? अरे वो का हे ना, तोर सास के लइका होय तेकर हांका पारत रहे। कैसे पिपात रहे का तैं? ढंग से गोठिया। ढंग से गोठियात हंव जी। त सुने नहीं, अभी चिल्लात आत रहे तो। का हो गया बताबे? अभी नहीं सुने जी, का हो गया? नहीं सुने। अरे खेते डहर के हम निकले रहे होगा, करपा उरपा चोरी होती। कहाँ करपा उरपा चोरी होई भैया? होवत हे यार, ओती बर के पारा म घलो करपा चोरी होय के सुने हस ने। अरे धा गाय वाय मन खादत होई भैया, कहाँ करपा चोरी नहीं हो, चोरावत हे सब झन करपा मन ला, घर के धान ला चोरा ले हे, खेत खार के पूरा करपा मन ला। सही पकड़ा दे से लगा। नहीं होई भैया। अरे हो गया ना यार, तो पता नहीं हे का? ये दे तभे निकले हवं, गाँव वाला मन कहत रहिस त। मोला लगथे गाय वाय मन खादत होई तइसे। कोतवाल ह खुदे चोरहा होबे तइसे लगत मोला, दिखत सकल से उसने। एक लाठी बजाबे कर हम। ले तो। यही जग दे कहाँ पे? गाँव भर के कोतवाल होत हा तो अइसने कर गाँव भर के अकेले होत हा। का बात बा, सोचो जी। हैं? पूरा गाँव भर ला इकट्ठा कर रहे हो, का बात? अरे धा करपा मन चोरी होत कथे यार गाँव के। नहीं होत यार, जबरन के गाय वाय मन खादत होई, करपा चोरी होती पूरा। हमरो करपा चोरी हो गे, तोला का मालूम, ये चोरात होई। माहौल देखते सारा सब अच्छा हे। मारबेच कर हम, मोर नाम लहा था। असने ना सगा लड़ाई झगड़ा बने नहीं होवय। हाँ। जय भगवान, आज जो धंधा पानी बने बने चले, कल के तो नुकसान हो गे हे, आज बढ़िया बढ़िया चले भगवान, काकरो में मत टकराओ भगवान। ए, साले मच्छर मन पागल कर दी। ए, संतरा ले, संतरा। लइका मन। ले, संतरा ले। संतरा लेबे का बाबा? देख ला न संतरा। हाँ, ये दे। गाँव के लइका मन ला बिगाड़त हस संतरा। का बिगाड़त हँव मैं हा? पानी बरसात के दिन में संतरा। कतका दो संतरा? 20 रुपया पाव। ते गुलगुला, गुलगुला हे, पेच ले करत। ले, ले, ए। ए, दूसर देख ले न बाबा, दूसर देख ले, दूसर। नहीं ना, वहाँ पेच ले करत हे। ए दे गा, ए बने हे, बने हे। वो कच्चा हे। ए देख, ए दे, ए दे। ओ, तोर मुड़ दे। बरसात पानी के दिन म ना एक आध ठन खराब हो जाथे, पेचक जाथे। ले, दूसरा अपन मन से छांट के ले ले। तो नहीं छांटा। ले ना, ले ना, ले ना। पूरा एक पेचर पेचर करत हे। ले ना। ये दे। ले ना, ले ना, धंधा पानी। बस एकदम खवाते। बने लगथे वो। बम खट्टा हे। ना तोर घर बार लइका उका बार। हाँ, ले लो, चीख के देख रहे हो, निकल। अजर हा। जाते। दे, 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 मोर संतरा दे। मनी धरे हो। दे ना, दे। कहाँ हे, देखे? दे, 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 फेंक दे। का तो अपन ढुलो दिखनी पड़ी, मोला कहाँ तो। धंधा पानी मोर मजाक मत करे कर। बस अपन जगह बैठ। मार दहा बने अच्छी से। मोर बेटा पर हाथ इतना मारही तोला। कैसे वैसे मार दिही। कैसे वैसे मार दे। अरे दादू रे, आत रे। पारा भर के मन गवाही रिहा मोर संग। लेडीज ला छेड़ाथे। दाना धन मानत ते हा। वाह, दाना। तोर कर लेना नियत ना, त मुंह मत लगे कर मोर कर। ले संतरा ले, ले संतरा ले। हर बार साले मोर सो कहीं न कहीं होथे, आज हेलमेट लगा लेथंव। पर साले बाबा मेरे दिन टकरा गे रहे। ले संतरा ले। सारा बेटा है गाड़ी से रे। अरे, अरे, अरे। पुर्जा, पुर्जा, तेरा आगे रे। आ, दादा, जरा। कैसे करते हैं भौजी? ठोक दे हते बोला। भाग दादा, मैं एक संतरा चपका के। भैया। हाँ दाई, आ जरा बोल, और संतरा गिरा भागा थचरू। आ जरा भागा थचरू। रुक, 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 रुक। रुक, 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 रुक। मोर संतरा के पैसा कोन दी? हैं? मोर संतरा के पैसा कोन दी? आज मोर रोजी रोटी गए। अरे जान दे भौजी, बोहनी पट्टा मोर नहीं होय। नहीं, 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 मोर संतरा के पैसा कोन दी? रुक। अरे, रुकना, रुकना। रुक, आ जरा देख बे। देख, मोर संतरा पूरा पिच गोला गे, ओकर पैसा कोन दी? भौजी, माँ कसम, तोर पाँव हाथ जोड़ा था भौजी, मोर जान दे, जान दे, एकदम बोहनी पट्टा घलोक नहीं होय, जान दे भौजी। त मोर संतरा के तो पैसा दे देगा। ब्रेक फेल हो गई भौजी। संतरा ल देख के ब्रेक फेल हो जाथे जी। मोर संतरा पिच गोला गे। चल। ले ना। टीना, लोहा, कापी, पुस्तक बेचो। अरे का होइस, मैं बोले रहते का रे? हाँ, अच्छा, बड़े भैया बाहर गए हे, जितना जल्दी हो सके तुमन करो भैया, है ना? सामने सरपंच चुनाव है। अरे यार, एक काम कर दे, तो जितना पैसा चाहिए ना, मतलब पैसा भेजवा देता हूँ गाड़ी में, तो सामने समझ लेबे, लेकिन सामने अभी सरपंच चुनाव है ना, मैं काम ना, मैं तोर ऊपर छोड़ दूँ, समझे ना मैं? हाँ, हाँ, ले चल, ठीक है, फोन करके बताबे, बड़े भैया आए के पहले काम हो जाए, ठीक है ना? चल, ठीक है, हो। चल भी, मस्त छुटकारा मिल गे। अदे कबाड़ी ल बेच देथंव यार, इहाँ काम म पूरा कंझट हो गे, सब चीज ला मुही मालिक ह जोंगथे। मस्त बेच देथंव, जोंगे 2-4 रुपया मिल जी। मोर सपना म आए रे गोरी साय साय, मोर सपना म आए रे। अरे फरफरी। हाँ। का है रे बेटा ला? बड़ा हड़बड़ी हो गया यार तोला। अरे भैया, रुक, एक ठक दुआरी नहीं है गा। रुक, ये दे तो कई ठक दुआरी जाना रोज नानता पगला मुँह है। हाँ। बंधे ग्राहक है एक तो। हाँ। ले ना मोर ला जल्दी ले ले। हाँ, रा गा तीर म तिरियावन दे साले, ले, फेंक दिही। हाँ। दू दिन हो गे ठोकात ठोकात साले। हाँ। दे मैं हरियावन दे गा साइकिल में। हाँ। ये ले। हाथ लगा दे गा। हाँ, हाँ, हाँ। वो मोर सामान ला देख के लिए। कहो हला है। निपोर नहीं। चल, उठ। हाँ, ले, तोर चक्कर में मैं गिर जाता पगला। मालकिन देखही त का कही। तराजू बाट घलो टूट गे, संतरा भौजी। घोला नून क्या? वो संतरा भौजी के चक्कर में तराजू बाट घलो टूट गे। हे ले, कतना कन हवा तो उलझी तो हूँ। अरे राह तो, बाट ला निकालन देबे, लौहा लौहा करत हस। मालकिन पूछही त का जवाब दे, देख बाट ला निकालन तो देबे। पूरा गंदा हो गे। हो जरा मोर अपन काम बंद हो गया। साले पूरा चेहरा मार खा गया। यही तो घर में। चल। नहीं दे। रख। ये आई। आ दे। कतना कन हो? 5 किलो कम नहीं हो। ठीक, ठीक। हाँ, मस्त होवत ना? कतना कन हे गा? वो नहीं लगे, सब बताए के जरूरत नहीं। पैसा ला, हाँ। तोला दे ल नहीं कहे हे। हाँ। अंदर जाके मैं दूहूँ गौंटिया ला। ले चल, ठीक। चल तो मैं तोला दे ल नहीं कहे। ठीक है ना, चल। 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 चल, चल ना। चिल्ला दे। मालकिन ह मोला दे ल कहे, लेकिन ते झूठ बोलत हस। हाँ, तोर आदत खराब हे किथे। भयंकर चोरहा हे किथे तोला। मैं नहीं दिया, मैं हूँ, मोला। सारा जान डरही तइसे लगत। हाँ? लेकिन मालिक ह दिखत नहीं का, बड़ दिन हो गे देख, हाँ? मार मुरई गे तइसे लगत। कैसे बात करत हस यार, मालिक के बारे में इसने बात करत हस? कैसे करबे? कहे ल परथे ना, मोर बर बुरा सोचथे, मैं ओकर बर बुरा सोचथों। अरे, वफादारी रहे कर। कैसे? कुकुर अतना नहीं हे ते तो। वो छोटे मालिक हवा होते, होते। का हो गे बे? का तुमन चिल्लम चिल्ली करत हव रे? ए, कोन हवे हा? तो काला काला पकड़ के अंदर लानत हस रे बाबू ते हा? ए मालिक, तोर पैसा दे हंव कि का हे? ए मालिक। मालिक ला मत बताबे सब चीज के होते ना। टेंशन मत ले। हाँ। का खुसुर फुसुर करत हव तुमन रे? चलो भागा ले। हाँ। चलो, चलो भागा। ए, पैसा मालिक। मालिक ला। वो कबाड़ी के पैसा हरे। ओला नहीं दे हंव, मालकिन मोला चेताय रिहिस ना। अच्छा। तो टुरा ल दे दुआ थोड़ी ना से। नहीं दे हंव, नहीं दे हंव, मालकिन मोला चेताय रिहिस हे। चोरहा टाइप हे कहा दिस टुरा ला। अरे वो टुरा थोड़ा छोटे आँखी के ना। ऐसे का? इज्जत से आकर घर में सामान के। हाँ भैया। वो बिल धर के अंदर ले आ सकता हूँ यार। बिना बेटी। हाँ चाचा। अरे पैसा लग जा बेटा। का बोले रे? का काम रहिथे चाचा के, दिन भर बोरा बोरा चिल्लात रहिथे। का हो गे चाचा? चल, ठीक। हाँ। 10 के धनिया, 10 के मिर्चा, सबे खौलान के हे मालिक हा। साले मालकिन ला लाइन मारत हे। ओती ल का देखत हस बे? अब सुन ना, सुन ना। हाँ। कोन हे वो यार? मालकिन के बेटी त आय बे, ते का देखत रहे ओकर कोती रे? भयंकर जोरदार हे, लेकिन अउ कभू देखत नहीं रहे मैं ओला। ऐसे मत बोल बेटा, मालिक जानही ना तोर धनिया ल बो दिही, जतना ते अभी बोलत हस ना, जाके बताहा त। हाँ, हम देख मत। अउ दिखत नहीं। तोर औकात से बाहर हे, देख मत ते हा। का बात करे बेटा? हाँ। अब उही च ला पटाहूँ मैं। देख ले बेटा, तोर मालिक से मार नहीं खा त मोरो नाम नहीं। अबे, पार्टनर कर नहीं पट सकी किधर क्या मोर सो? हाँ, चल, चैलेंज हे। चैलेंज। हाँ। मोर पोसे बधिया कसम हे। हाँ। मोर छोटे छोटे बधिया के पीला के पसंद हे। चल, चैलेंज कर, हाथ मिला। चैलेंज हे। हाँ। अब अही च ला पटाहूँ मैं, हाँ। हाँ, ठीक हे। देख रे, तोर दार कहाँ पटही बे? पुराना टीना लोहा बेचो, कापी पुस्तक वाले। पुराना टीना कापी पुस्तक वाले। कैसे का झकई बे तो रोज के रोज? ऐ, काला देखे ल आथस? अबे साले कबाड़ी वाला हरव मैं हा। ऐसे? त टीना नहीं हे का बे? नहीं हे। हैं? नहीं हे। ले ना बे, देख ना। नहीं हे ना। कोंटा, कोंटा नहीं हे, नहीं, नहीं हे। सब लोग दिन के बेचे होते हैं। आओ, होए हुआ है, देख ना थोड़ा। नहीं हे, नहीं हे, नहीं हे। चटके चुटका। नहीं हे, नहीं हे, नहीं हे, जा, जा, जाते हैं। आज के बाद आबे। अबे, देख। भाग रोगहा, कुकुर बरोबर गज्जे ले करत हस। अच्छा, ये साले कोतवाले ह धान ल चोराथे, गांव म हाका पारथे। अब राह रे कोतवाल, तोर बर मैं लाठी चलाहूं, अब आवत हंव तुहर मन बर मैं। नहीं गे, तो तिरियावत रहे गा। हमन कहाँ कुछ करबो, तिरियात रहे, साइड बस कर दे, चल रे, अच्छा से करे मन। हमन कुछ नहीं करत रहे गा। ना तिरियात हव धुन चोरियात हव रे? साइड बस करत रहे गा। अच्छा। मोला चोरावत रात के मारहूं साले एक लौड़ी। तैं ह कइसे अइसे मार देबे? हो, ऐसे फेर ना। साले हो तो। No, no, no. देख ना दरोगा कइसे देखत हे। टाइम भी होगे, जल्दी घर जाना हे। का चक्की काटा खाथस, अतका बम दिखत हस? रोगहा, तैं नइ जानस मोर बाबूजी ला। अब इच्छा तोला ना अइसे उठा दिही, समझ गेस ना? चल। कइसे उठाही? तैं मोर हाथ कइसे लगाएस? सारा बेटा हो, मोर हीरोइन ला छेड़त हव। अभी बतात हंव बेटा। बे, छोड़ दो लड़की ला। अगर तुम्हर में हिम्मत हे ना, मोर से मुकाबला कर। तैं कोन हस बे? अरे, एला छोड़ा, ओला देखा। अरे बेटा हो, कनिहा टूटत ले मारिस रे। अब आइंदा इसने लफड़ा में पड़ना भैया।